दुर्भाग्यजनक, बहुत दुख লগা কথা। আজ हमनी के মাঝে সে हमनी के প্রদীপ নাগ हमनी के হেরাই গেল। তথাপিও আজ हमनी के প্রদীপ নাগ हमनी के হাজার হাজার हमनी के आदिवासी युवा मान, आदिवासी বৃদ্ধ মান আজ निकल के आए हैं। आज उनका सपना पूरा करे के रास्ते सेको रास्ते मैं आदिवासी छात्र সন্থা से मैं बहुत बहुत धन्यवाद देख खोजो। একটা समय में हमनी के झारखंड में हमनी के है अवस्था रहे, हमनी के झारखंड में है अवस्था रहे, हमनी के कोनो राजनीतिक दल नहीं रहे। हमनी विभिन्न दल में हमनी के हुआ के आदिवासी गिला उरांग, मुंडा, भील, कोया, सांवताल, उड़िया, ताती सब बेलेग बेलेग दल में वो सब शामिल हुई के भोट देते रहे। उस सब के जिगला प्राप्य अधिकार, जिगला मौलिक अधिकार उस सब कोनो नहीं पाते रहे। सेकंड हमनी के এই মহান ব্যক্তি বুদ্ধিজীবী हमनी के शिबू सोरेन, शिबू सोरेन এক দল একটা গঠন করলে, ঝাড়খণ্ড মুক্তি মোর্চা দল বলকে গঠন করলে। আর ওপর দলকে সিম্বল রহে এহে তীর ধনুক, এহে তীর ধনুক रहे। और एहे तीर धनुक के सेंटिमेंट से लेके, एहे तीर धनुक के सेंटिमेंट से लेके झारखंड के जे आदिवासी गिला एहे तीर धनुक में संग्राम करके भोट दे के आज हमनी के आदिवासी के झारखंड ले ले रहे। सरकार যখন গঠন হলে সেখন झारखंड ले ले रहे। तो आज हमने आसाम में हमने यह जय भारत पार्टी के जरियते हमने सरकार गठन करबई। और हमने के जनगणना के जनजातिकरण, आज हमने जनजातिकरण आज हमने सरकार के सामने हमने हासिल करके छोड़बे। हमने के आसाम में जय भारत पार्टी गठन करा लगे लगे आज हमने के जिरकन माने हमने के आदिवासी गिला सेंटिमेंट से दले बले निकल के आओ हैं। आज हमने के आसाम सरकार देख के आज भय खाए, आसाम सरकार आज हमने के देख के भय खाए। आज कितना दिन से हमनी के स्वर्गीय प्रदीप नाग सारा रहा समय से हमनी के जिगला निके हमनी के कास्ट सर्टिफिकेट, हमनी के जनजातिकरण, हमनी के माटी के अधिकार এই সেকর লেগে जिगला आंदोलन करके जाए रहे, कोनो माने विफल हो गए। किंतु आज हमनी जय भारत पार्टी हमनी के स्वर्गीय प्रदीप नाग सार डांगरिया हमनी के खोला लगे लगे आज हमनी के प्रदीप जय भारत पार्टी में आज हम पार्टी दिया लगे लगे आज आसाम सरकारे आज माने कापेकले बाध्य হয়। যে যোৱা তাৰিখটা মনে নাই সেই हमनी के कास्ट सर्टिफिकेट में তুমি দেখে পাওলা এই टीजीएल, एसटीजीएल, প্রাক্তন সার জনজাতি এরকম মানে। তো हमनी के कास्ट सर्टिफिकेट में आज कास्ट হইলে একটা জাতি লেগে হইলে সাঁওতাল সাঁওতাল, মুন্ডা মুন্ডা, উড়া মুরাং, তাঁতি তাঁতি, উড়িয়া উড়িয়া এরকম হিসাবে হয়। কিন্তু হুয়া हमनी के लेবার जात बनाई लेবার टी ट्राइब। आज हमनी जहाँ काम करी पारिला, बागान में काम करिला, बेलेग बेलेग हमनी इंडस्ट्री में काम करी पारिला, जे बेलेग बेलेग हमनी इंडस्ट्री में काम करिला বা बागान में काम करिला बोल के हमनी के लेबर जात बनाए जाए। तो जुआ हमनी के तारीखটা के 27 तारीख रहे, 7 तारीख रहे, 7 तारीखे हमनी के चीफ मिनिस्टर संग বসলে, बैठ के हमनी आलोचना হলে, आलोचना হই के हमनी के জনতা নিকে এখন সাঁওতাল সাঁওতাল হিসাবে কাস্ট সার্টিফিকেট মানে পায়, মুন্ডা মুন্ডা হিসাবে পায়, তাঁতি তাঁতি হিসাবে পায়, উৰাং উৰাং হিসাবে কাস্ট সার্টিফিকেট পায়। সেকর রাস্তায় মই এই बहुत बहुत आसाम सरकार के मैं धन्यवाद देव, कारण এটা हमनी के बहुत हमनी के पुरना दाबी रहे, बहुत पुरना दाबी रहे। कारण माने हमनी के कास्ट থাকলে हमनी के माने कोनो भैल्यू নাই रहे, हमनी के जाति के कोनो भैल्यू নাই रहे। आज हमनी নিজেকে हमनी आसाम में बुकु फिटाই বলে পারবো মই উৰাং লাগো, মই সাঁওতাল লাগো, মই মুন্ডা লাগো, I M A আদিবাসী, हमनी आदिवासी लगी, I M A Indian आदिवासी, हमनी इंडियन बसे इंडियन के आदिवासी लगी, I M A Assam आदिवासी, हमनी आसाम के आदिवासी लगी, मूल भूमिपुत्र लगी, हमनी मूल भूमिपुत्र लगी। जिनको हमनी के बीर प्रियंगड़, बिरसा मुंडा, चिल्का माझी, जात्रा ओरा, सिद्धू कानू, ওই সবের हमनी বংশধর বেটা বেটি সব লাগে। তো মই বহুত বেছি নাই কম, কাৰণ আজ हमनी रैली में हमने सभी अंशग्रहण करे लगी और ये रैली में भाग ले के रास्ते मैं पुनर्बार राउरे मान के धन्यवाद दे के आज के शुभ शांति भावे हमनी के साइकेल रैलीटा मैं आनुষ্ঠাनिक भावे मैं शुभ उद्বোধন करत हूँ। जेबीपी पार्टी जिंदाबाद, जय भारत पार्टी जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, जय भारत पार्टी जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, सुमित कुमार मीन जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, सुमित कुमार मीन जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, सुमित कुमार मीन जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। धन्यवाद।